के लखावे है? तू एक बात बता, मैं साइन करवाऊं था उस सोनू के, उसके तो तन्ने करे नहीं, इसके फैड़ दे ने कर दिए। अरे यो भी तो उसका ए भाई सै। भाई तो था, इनकी अमीरी गरीबी में तो दिन रात का फर्क सै। इसका तो बाबू दारू पी पी के सारे किल्ले बेच रहा है अर एक्सपायर हो रहा है। इनके सहारा सै क्याहें का, अर उनने 5 किल्ले खरीदे हैं इब। अरे चाहे कितना ए क्यां में हो, तन्ने के मतलब? अरे तो म्हारे लिए तो ये दोनों भाई बराबर सै, ओ ए उनका भाई ए तो सै। गरीब अमीर तो सै, अर जब तक मैं सरपंच हूँ ना इस गाम में, नाजायज काम नहीं होने दूंगी इस गाम में, समझ गया? नाजायज काम नहीं होण देगी तू, तो मेरे काम ना होण दे जो मैं करूंगा। अच्छा न्यू बता, यो पटवारी कित बैठे है? वो तो तहसील में बैठे है, मेरी रोजी मारी गई। राम राम पटवारी जी। राम राम। पछाण्या? पहचानना, तू मेरी बुआ का छोरा है जो तन्ने पहचानूंगा? मांगे नंबरदार का पोता हूँ जी। अच्छा, मांगे नंबरदार का पोता सै। सुना। ओ फैमिली आईडी में जी, ऑनलाइन में गड़बड़ कर दी, थोड़ा ज्यादा चढ़ रही है, इन्हें 180 तै कम करो ना। शर्म आवे है? इसमें शर्म क्यां की जी? गाम के नंबरदार का पोता तू, अर 9 किल्ले थारे, अर तू फैमिली आईडी में इनकम कम करावे सै। अरे न्यू नहीं होया करती। जी 9 किल्ले तो मेरे दादा के थे, अर मेरा बाबू और चार भाई, 1.5-1.5 किल्ला बांडा आवे है। अच्छा, वेरी गुड। कौन सा स्कूल में पढ़्या सै भाई तू? पटवारी साहब, स्कूल के मास्टर ना बणो, अर होंदा तो कर द्यो ना। न्यू नहीं होया करते। जा। कर द्यो ना जी। अरे न्यू नहीं बण्या करे। औरां के भी तो करण लाग रहे हो जी, कर द्यो ना। किसका कर दिया? यू सारा गाम करवा के ले जाना रहा, कर द्यो ना। फिर तन्ने न्यू भी बेरा होगा, वो गाम किस तरह साइन करवा के ले जा रहा है। ओ अच्छा, बताई दी सुरतन मिर्ती, रुक जाओ। लो। 500 में ना होया करे, सुरता ने बताई होगी ना। उनके तो किल्ले ही फालतू थे जी, म्हारे किल्ले भी कम हैं। फालतू कित? उसके 10 सै, थारे 9 सै। डट जाओ। लो जी, दो हो गए हैं, दो। अरे तू क्यों दिमाग खराब करे है? खड़ा होके जा। हजार हजार में साइन होया करे के? 1500 ले लो बस। लो। तीन नोट हो गए। कर दो जी, कर दो। स्यान करे सै, इन 1500 रुपया में तू पीला कार्ड बनवाओगा और फ्री में राशन लेगा। भाई वाह। ल्या। इब्बे तो ये बणन लागे हैं जी, के बेरा कद देण लागेंगे। वाह पटवारी वाह। धन्यवाद। जे सारे पटवारी तेरे बरगे हो ज्यां, तो अपना देश पाकिस्तान ते भी तले जा सके है। सरपंच, मन्ने शिक्षा मतना देवे, ठीक सै? अपना काम कर ले और मन्ने अपना काम करण दे। कौन सा काम करे है तू? मैं अपना सरकारी काम करूँ सूं, और कौन सा करूँ सूं? जे तू अपना ढंग ते काम कर ले, तो मन्ने आड़े आण की जरूरत ना पड़े। या सरपंच वाली धौंस है ना, किसे और ने दिखाइए। अर सुन, तू सिर्फ 5 साल खातर सरपंच सै, अर मैं 58 साल खातर सूं। जब तक मेरी 58 साल की उम्र होगी ना, इतने मन्ने न्यूए जी से लेने सै। अर मेरे सरकारी काम में बाधा मत ना डाले। गरीबां के कागजां पे तो तू साइन करता नहीं, अर अमीरां के पे पैसे ले लेके करे है। मन्ने शिक्षा मत ना दे, नौकर मैं सरकार का सूं, तेरा नहीं। तू क्यों बेड़ा गर्क करण लाग रहा है देश का? शर्म नहीं आती तन्ने? शर्म तै घर कोनी चाले, ठीक? मैं शर्म करूंगा तो मेरे बालक भूखे मर जाएंगे। तनखा तै पेट कोनी भरता तेरा, जो रिश्वत ले लेके साइन करण लाग रहा। तेरे धोरै के सबूत सै, बता। बात सुन पटवारी, या तो गाम में जाके सबके कैंसिल कर दे जिनके इब ताईं तन्ने बनाए हैं, ना तो देख लिए फिर तेरा अंजाम, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। गांव वाले डरते होंगे, मैं ना डरूं। तेरे पे हो ना, वो कर लिए। तन्ने शर्म आवे के मैं? नंबरदार होके तम ये काम करण लाग रहे। शर्म की के बात, साबता गाम बनवाण लाग रहा। साबता गाम बनवाण लाग रहा। तेरे बरगे अर सुरते बरगे डूब रहे हैं। अर देख लूंगी तन्ने पटवारी। देख ले तन्ने भी। राम राम जी। पा नी सा ग रे नी सा, सा नी धा पा म ग रे सा। बेरा ना कित तै आ जा सै, किसने सरपंच बना दिया? लो जी, करवा लिया साइन पटवारी के। इब तो बन जाएगा। बिल्कुल बनेगा। डट रे छोरे, इसका कार्ड नहीं बनेगा। क्या बात है? इनके सालाना इनकम 10 लाख रुपये है, इसका कार्ड क्यूकर बन जाएगा? मैडम जी, यो देखो, कागजां में 90,000 पे साइन हो रहे हैं पटवारी के। पटवारी तो पैसे दे के चढ़वा के ल्या रहा है, तन्ने ना बेरा। चाहे वो पटवारी पे करवा रहा हो, चाहे किसे पे करवा रहा हो, कागजां में 90,000 चढ़ रहे हैं, तो मैं इन्हें अपलोड करूंगा और फार्म भरूंगा इसका। आप बनाओ ना जी, या खामखां ही जल्या करे मेरे बाबत। या तो करा करे, को बुरी घड़ी थी गाम की, जब सरपंच बन गई, किस्मत फूट रही थी मेरे यार। फालतू ना बोले, ना तेरी नासां ने फोड़ दूंगी। ना फिर और के, साबता काम बनवा लाग रहा और तू मेरी में टांग अड़ा लाग रही। सारा गाम रिश्वत दे के कागज बनवा रहा है। तन्ने तो घणा बेरा है। छोरे, मन्ने कह दी ना नहीं बनाना, मैं इस गाम की सरपंच हूँ। मैडम, मैं कागज देखकर फार्म भरया करूँ, मेरा बस इतना काम है, बाकी मैं नहीं जानदा। चाहे कोई सरपंच हो, चाहे कोई कुछ हो, मन्ने फार्म भरना है बस कागज देख के। कागजां पे चढ़ रहे हैं इसके 90,000 रुपये, तो मैं उसकी वजह तै बनाऊं हूँ। बनाओ ना जी आप। ले भाई। मैं आज उस पटवारी ने ही देखूं जाके। बन गया तेरा कार्ड। ठीक है जी। ठीक। ले। तू एक बात बता, ये नंबरदार के, अरे और गांव वाला के पीले कार्ड बन जाएंगे तो तेरे के फर्क पड़ जाएगा? बन लेण दे ने, और राशन तो सरकार देगी, इसमें तेरे के नुकसान? अच्छा, मेरे के नुकसान है? नुकसान मेरे नहीं, पूरे देश का है। के? देख, पूरे देश ने संभालन ती बनाया जाया करे प्रधानमंत्री, अर प्रदेश ने संभालन ती बनाया जाया करे मुख्यमंत्री, न्यूए गाम ने संभालन ती बनाया जाया करे सरपंच। आम आदमी ना तो प्रधानमंत्री ती पहुंच सकता, ना मुख्यमंत्री ती पहुंच सकता, लेकिन अपनी जो शिकायत है, अपनी कोई भी बात है, उसने सरपंच ती लेके पहुंच सके है। उन ती तो सरपंच प्रधानमंत्री होवे है। अर म्हारे देश की जनसंख्या 130 करोड़ है, उसमें तो 20 करोड़ आदमी जो तरले तकबे के हैं, इन्हें दबाए राखे हैं, उन ती कोई योजना नहीं पहुंचण देते। ठीक है, सब कहे ना आप हजम कर जा हैं। ते अगर मन्ने पीले कार्ड बनते नहीं रोके, तो इसमें नुकसान गाम का नहीं, प्रदेश का नहीं, पूरे देश का है। जो गरीबों का हक है, वो सिर्फ गरीबां ने ही मिलेगा। ठीक है, और उसमें देश की भलाई है। ज्यां ती मैं इनके खिलाफ हूँ, जो नाजायज कार्ड बने हैं। इनके तो बन गए, इब तू के करेगी? मन्ने एसडीएम धोरे फोन कर रखा है। ठीक है, इब तहकीकात होवेगी, और जिसके नाजायज कार्ड बन रहे हैं ना, वे कैंसिल होवेंगे और जायज जायज रहेंगे। ठीक सै, आ गई समझ में बात? आ गई। जा इधर है एक अपने। सोनू। आजा जी। अरे सोनू, अरे सोनू। हाँ जी, बोलो जी। गाड़ी थारी है के? अपनी है जी, इब्बे कढ़वाई है। कई किले हैं? 10 किले हैं जी अपने पे। और पीला कार्ड भी बनवा लिया? पीला कार्ड तो जी तहसील में सारे जाणे हैं, गाम के नंबरदार हाँ ही, पटवारी ने कर दिए साइन। अच्छा। हाँ जी साहब। और देख भाई, इसे कै एक सैं? एक सुरता नाम का और है जी। सुरते ने तो जाणू हूँ मैं। बुलाओ फिर उनने। क्या हो गया जी? सुरते, एक बार सरपंच के ना जा। काम है, जरूरी काम है, तकाजे तै आइए। बारणे बाट देखते पावां तेरी। चलो, आओ है जी वो। क्या हो गया जनाब? अरे काम है थोड़ा, आजा। आजा तू, चल। चालण दे। या, इन्हें तो राख दे, न्यू ना जाण दे इन्हें, परले में आगे ने, आगे न जाण दे। चाल सुरते, के कहे हो पलेशिया? एक हाथ सै उसके भी। हाँ। अरे सरपंच साहब, रुकियो एक बै। एक एक बात बता, तन्ने मेरे ते के दुश्मनाई सै? ईब के हो गया काका सुरते? ए, हो क्यों ना गया? ईब तन्ने वे चेकिंग आले बुला लिए। फिर चेकिंग आले तो आवेंगे, न्यू तो देखेंगे किस किस के कार्ड बने हैं। ए, किस किस का बण्या? मेरा बण्या। तन्ने तो मेरे ते दुश्मनाई हो रही है, मेरी गैल खैया करे तू ते। तू तो न्यू कहवै मैं गांव का मौजीज आदमी, मौजीज आदमी। तेरा इतना ब्योंत होते हुए भी तन्ने पीला कार्ड बनवा लिया। आए, ए कड़ै ब्योंत सै, मैं जब तै पैदा होया, जब तै ये जूती पहरूं सूं। चेकिंग आले तो आवेंगे और न्यू देखेंगे जायज किसके बन रहे, नाजायज किसके बन रहे हैं। बताऊं मधु, मेरे तै गलती होगी, आगे तै तन्ने गाम की मेंबरनी भी ना बणन दूं। मन्ने अपना सिर खुद फोड़ लिया जो तू सरपंचनी बना दी। तू हर बार या बात कहवै है, मैं तन्ने हर बार या बात कहूँ हूँ, तन्ने ना बनाई, गाम ने बनाई थी मिलके। अरे गाम ने कड़े बनाई, गाम के ते थूकण भी ना आवे तेरे बारणे आगे। यो सुरते ने बनाई तू। अपना काम कर। इस सरपंच का तो इसा जी करे है, अब ला के गोला लाठी ना पेट पे टांग दूं। सर, आप तो कह रहे थे एक फोन ते बाजा आवेगा, यो इब ती नहीं आया। आ जाएगा मैडम। अगर एसआई के फोन ते नहीं आया तो एसडीएम के फोन ते तो आवेगा। वो आ गया जी मैडम। साहब राम राम। कड़े था सुरते? आ कड़े था, खेत में जा रहा था, देखियो पंखा पाट गया होता, आपका फोन सुनकर मैं ते भाज्या आया हूँ। एक मिनट भी ना आवे तो मेरी तो बेइज्जती करा दे। है, किसी बात करो सो साहब, सुरते गाम का मौजिज आदमी, आपकी बेइज्जती होण दे सै? आ जा, चलांगे, एक बार सरपंच कै चालना है। ऐ साहब, के करोगे उन मनहूस आदमियां के? अरे तेरा भी पीला कार्ड बण्या बताया, आ जा। ओहो, मन्ने न्यू सोची यो कुछ न कुछ मेरा भला करवाओगा। मन्ने के बेरा यो चेकिंग आला गैल आ रहा सै। फंसवा दिया मामा ने। ये किसे के नहीं होंदे। अर मन्ने लागे कार्रवाई होगी अपने पे। अच्छा, ये मामा ने मरवा दिए भाई। पा नी सा ग रे नी सा, सा नी धा पा म ग रे सा। राम राम साहब। राम राम। राम राम साहब। राम जी। बैठो, आओ। ए मधु बेटी, ठीक सै तू? ओ ठीक सही, का के हाड पाट रहा सै, ठीक सै। तू चुप बैठा रह। तू भी चुप बैठ जा। सरपंच, जो आपने शिकायत करी थी ना, वा ठीक पाई। तै बुलाऊं पटवारी ने? हाँ, बुलाओ पटवारी ने, करो फोन उधर। हाँ जी, बुलाओ पटवारी ने फिर। पटवारी। हाँ जी। 10 मिनट में सरपंच के घर आ जा। क्यों, के बात होगी? बात तो तन्ने आके बताऊंगा। ठीक सै। आ जा तकाजे तै। आऊं सूं तो। आओ है जी। इतने पटवारी आवे ना, इतने तू सारयां ने एक एक कप चाय प्या दे। इन सारयां की बनानी पड़ेगी। आ यो सै करण का काम। बेटी, तू सही सरपंच बना रखी सै मन्ने। तू जा, चा ल्या बना के। तू तो अपने घर ने पियाया होगा। तू चा बना ल्या, तेरा काम सै, तू वो अपना ढंग तै करया कर। राम राम जी एसडीएम साहब। राम राम जी, राम राम सरपंच साहब। राम राम। आज बड़ी राम राम करे है, उदन तो बहुत आडा बोले था। बैठ जा। पटवारी साहब, जाणे इनने? हाँ जी, ताऊ सुरता है यो। कितनी इनकम है इनकी साल की? इनकी तो जी ये बतावेंगे। तन्ने कितनी पे साइन कर रखे हैं? मन्ने जी 1.75 पे कर रखे हैं। अरे यो तेरे बराबर में रहे, यो कौन है? यो जी नंबरदार का पोता है। 9 किल्ला का मालिक है। उनमें किमें होंदा तो कोन जी, सारे मारू किले हैं। चुप। इसकी इनकम कितनी है? मन्ने ना बेरा जी। इनकी है साल की 7 लाख, अरे सुरते की है साल की 10 लाख। एसडीएम साहब, कित सै म्हारी इतनी इनकम? सुरते। हाँ साहब। बहुत घणे आदमियां खा गया तू। तन्ने किमें शर्म शुर्म नहीं आती पटवारी साहब? सरकार ने तेरे नौकरी न्यू दे रखी थी के, अक तू गलत आदमियां की तस्दीक करे। तनखाह में काम कोनी चाल्या। ये जानकार थे जी ज्यां तै। तनखाह में काम ना चाल्या, कितने लिए? कुछ ना ले रख्या जी, बूझ लो। 500-500 रुपया में बिक रहा है जी। झूठ बोला जी सरपंच। इनकी इनकम भी झूठ बोलती होगी। ना जी, इसी कोई बात ना सै। चुप, जितनी बेईमानी करनी थी कर ली। के करें जी फिर इनका? मैडम, अफसर आप हो, देखो बने सस्पेंशन इसका, बाकी आपकी मर्जी। इन दोनों के और इन बरगे जितने भी हैं, सबके कार्ड कैंसिल करवाओ। ठीक है जी। और इसका सस्पेंशन लेटर तैयार करवाओ। ना जी मैडम जी, मैडम जी भूखा मर जाएंगे जी। ना जी, मेरे छोटे छोटे बालक हैं जी। ना जी मैडम जी, सुनो जी, छोटे बालक मेरे, मैडम जी, मैडम जी, सुनो, सुनो जी, मैडम जी, मैडम जी। होगी तसल्ली? के मिल गया इब तने? गरीबां ने गरीबां का हक तो मिल जाएगा, मन्ने तो कुछ ना मिल्या। हाँ, मिल जागा, तू एकली डकारेगी। वे कित गए? गए वे ते। फिर या चा किस तै प्याऊं? अरे ल्या मन्ने दे, मैं पी लूंगा। तू पी लेगा। तेरे तै आच्छा मैं बाहर कुत्त्यां ने प्या दूंगा, पर तेरे तै ना प्याऊं। हट! अरे बहुत गंदे आदमी, बड़े गिरे और खोटी नीत के आदमी। और चल। चलांगे।